न्यू बोला, ना भाई, तीनों जोत कोन जलदी, कसर है। जिस ब्राह्मण के मंत्र सच्चे नहीं हैं, उस ब्राह्मण का उच्चारण भी सच्चा नहीं है। तू नकली दक्षिणा के उसमें बैठा रहा भाई। अब तू अच्छे बामणां को ल्या, मैं बताऊंगा, और वो तेरे यज्ञ में करेंगे, और तीनों जोत जलाओगे, तीन महाकुंड बनाओगे, तीन यज्ञ कुंड, उन तीनों की जोत जलानी पड़ेगी, वह पुत्र की प्राप्ति होगी, नहीं की होगी। इब राजा के तो और क्यां का तोड़ा हो, पुत्र का तोड़ा था। पट बुलाए उसने, फिर पंडित बुला के न वो बूझण लाग गया। हाँ। के भाई बोला, फूल कुमार के जन्मगा रे एक लाल कंवर के माथे में तिल हो रे। भाई, राणी के लड़का होगा अर एक न्यारे किस्म की निशान होगा माथे में। तेरी राणी फूल कुमार के जन्मगा रे एक लाल कंवर के माथे में तिल हो रे। अरे लाग जाएंगे भगवान ने चाहे सब बातां के ठाठ। रह ना गी धन माया भी घाट, रह ना गी धन माया भी घाट। अरे जा ठाठ तै पासे गिर सार के, रंग बरसेगा सब ढाल अगर तेरी संभल में पेन हो रे। संभल में? पेन हो। पेन कुर्ते लाण की पेन? नहीं, आप ही नहीं समझोगे। हाँ। तेरे संभल में अगर पेन हो, हाँ। तेली रुई पिन्या करते। पहले संभल के है चाचा, ये आट मान दे। अच्छा, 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 अच्छा। संभल का पेड़ वो है बरगद ते घाट। अच्छा, अच्छा। पीपल की ढाल बहुत लंबा चौड़ा बध्या होया। और उसका उड्डो डोडे लाग्या रे। अच्छा, डोडे। डोडे। आकटे के हों जो करे। हाँ, आकटे के हाथ बड्डे। हाँ। आकटे के छोटे हों, उसके बड्डे। हाँ। गोल। आकटे के लांबे, उसके गोल। तो पिन्या तो आकटा आल्यां की भी करते पहले। रुई। रुई। हाँ। अरे काल पड़े थे बहुत घणे जमाने, घाट थे, बाड़ी बूड़ी कौन बोआ था? हाँ। उस संभल के पेड़ां से रुई की उत्पत्ति होती, अपने गदेले भरे थे, अपनी सौड़ भरे थे, जाडे का यत्न करे थे कालां में लोग। तो उस संभल से हुआ था। अच्छा। संभल पिनाई जाती रुई। रुई पिनाना। हाँ, रुई पिनाना। पिनान तो पिन बनी। हाँ, वा पिन बनी। अगर तेरी संभल में पिन हो, पिन हो। जब वा पिन रही हो तो रुई बनेगी। अच्छा, अच्छा। और बढ़िया काम चलेगा। या थी। या थी। और संभल ते तन्ने भी सुण्या है, ये संसार पेड़ संभल का, सुआ देख लभाया। मारी चूंच रुई ली कढ़ाई, पूंजी ते धुन पछताया रे, भजन बिन बावरे। कबीरदास का दोहा। अच्छा, वो फल समझ गया, चूच मारी। फल समझ के चूच मारी सुए ने। हाँ। पाल लिया, नमेड़ लागी थी। हाँ। रोज उसके धोरे बैठे, उसने पाला छेड़ने ना दे, न्यू करे, "छेड़िए ना, यो फल मेरा है।" अच्छा, सुआ। सुआ। हाँ। तोता। हाँ। सुआ बिना इसी चीजां बिना ठोंग कोन मारे। हाँ। खरबूजे लाग रहे होंगे तो तोता खरबूजे में ठोंग मारेगा जाके, और चीजां ही ढाला न्यू बेल बैल काटदा कोन फिरे। हाँ। और वो बाड़ी का टिंडे में आके बाड़ी पे बैठेगा तो टिंडे में ठोंग मारेगा न्यू। वो उन्हें संभाला है। संभाला है। और फिर मारी चोंच है। मारी चोंच उसने, हाँ। वो बड़ा कर लिया, पका दिया। हाँ। काचे ने तो फोड़ ले तो उसमें वो दाने से हों, उसमें मिठास आवे। हाँ। और उसने वो पका लिया। हाँ। पका लिया तो मारी चूंच रुई लिकड़ आई, पूंजी ते धुन पछताई, इसी पूंजी धरी, मैं तो पछताण लग गया। उस दिन पाछे यूं ना छोड़दा क्या इन भी बैरी। अच्छा, कबीर तो जो अपने जीवन पर बता गया कि अपने जीवन पर बताई है उसने कि मारी चूंच रुई लिकड़ आई, पूंजी ते धुन पछताया रे, भजन बिन बावरे। अच्छा, अच्छा, उड़े भी संभल है। उड़े भी संभल है। संभल का भेद जरूरी बताणा था तेरा आगे, तू बाल की खाल तारण तेरे नहीं। यो संभल आंट में ना आंदा। यो आंट में ना आया था तेरे। पेड़ को नहीं ना चाहता। आज आ गया यू संभल। ये आ गया। आज आंट में आ गया संभल। अपने बतेरे थे, फिर तेरी देख में कोनी आए। अच्छा। पहला हो लिए। ये भी खड़े हैं संभल, जींद के तो बतेरे खड़े हैं। आपने नहीं देखे। सड़कां पर खड़े हैं, जो करिए गुजरात में देवदार के पेड़ खड़े रहे, न्यू संभल खड़े रहे अपने जींद के तो। तो संभल का किस्सा तो या था, अगर तेरी संभल में तन हो, राणी फूल कवार के, जन्म गारे एक लाल कंवर की, माथे में चल हो रे। अरे कर दे दिल ते दूर अंधेर, इब तू हर की माला टेर, इब ते लगे हर की माला फेर। असरों ने दे मार के गेर रे, ओ करेगा सोई प्रीतिपाल जैसी उसे कौंती के अर्जुन हो रे। कौंती का अर्जुन हो, या तो खुल रही है, सारा देश जाणै है जन, या तो खुल रही है। राणी फूल कंवार के, जन्म गायक लाल कंवर की, माथे में तेल हो रे। तेर सुणत्या है राजा देवीदत्त, समझा लाग रहे हैं ब्राह्मण। और सुणो महाराज, तेरे पे परसन होगो बंद, कट जाएंगे जन्म विपत के फंद, कटेंगे तेरे सब ये जन्म विपत के फंद। इब नंद हरी बात विचार के, नहीं पड़ेंगे कति काल अगर तेरी प्रजा में अन्न हो जी। न्यू अन्न के भली करेंगे इब हरि गोविंद, कटें तेरे जन्म विपत के फंद। श्री हरि नंद अपनी बात विचार के, ये पंडितों ने बात विचारी है, नहीं पड़ेंगे इब काल। अगर जे कुछ तेरी प्रजा में कर्म में अन्न हो, प्रजा के भाग में अन्न हो। अन्न हो। हाँ, अन्न, अन्न अन्न का है यो। अच्छा। राणी फूल कुमार के जन्म गायक लाल कंवर के माथे में तिल हो। हाँ, चिन्ह हो। चिन्ह नहीं, तिल। हाँ, तिल हो। तिल होया करे काला। हाँ। चिन्ह न्यारी चीज हो है। हाँ। और तिल न्यारी चीज हो है। हाँ। या भी जाऊं समझ ले। हाँ। तिल हो। अच्छा, अच्छा। एक अपने तिल नहीं होता, यू मुड़े आड़े तिल सै, हो सै। यू आड़े तिल सै। हाँ। तो उसके माथे में तिल हो। अच्छा, तिल हो। तिल हो। ते मांगे राम, मांगे राम कर्म पड़ सोए। गा के चाचा चौथी रही। मांगे राम कर्म पड़ सोए, हाँ। मेरे मार्ग में कांटे बोए। हाँ। मेरे ये मार्ग में कांटे बोए, ब्राह्मण रोए थे लगन विचार के। अरे होणी की गर चाल बिचारी, राणी ने बन हो रे। रोए। ब्राह्मण रोए ये लगन विचार के। हाँ। के राजन, हाँ। ब्राह्मण सब रोए, मांगे राम कर्म पड़ सोए, हमने यत्न तो सारे कर दिए। हाँ। श्री मांगे राम कर्म पड़ सोए, मेरे मार्ग में भी कांटे बोए। ब्राह्मण रोए ये लगन विचार के। राणी ने बेचारी ने एकली ने बन हो। अच्छा, आगे की बतावैं। आगे की बतावैं हैं। हाँ। महाराज, तेरा पुत्र होगा। हाँ। पर एक गिरह ऐसी अड़गी के म्हारे पै नहीं कटदी वा। इसका जतन तेरे पै है, जै तू संभल जा तो हो सकै है या बात। के इस बात की मैं ध्यान रखूंगा? मेरा ध्यान के रखेगा, घणा करड़ा रखणा पड़ेगा, ना तो पुत्र के जन्मते ही कदे पुत्र भी ना दिखे, राणी भी ना दिखे। बन हो। म्हारे लेख में बन आ गया। बनवास। बनवास। हाँ। राणी नै बन हो। अर तू दे। अक ना महाराज, ऐसे कैसे? कि देखो, ये सारे काम सिद्ध हुए हैं। तो राजा देवीदत्त बहुत प्रसन्न हो जाता है। बहुत प्रसन्न होकर नै और राणी आगे के कहे कि राणी साहिबा, कहाँ सुन ली, कहाँ सुन ली, बहुत घणी, मैं तो फूली ना समांदी। अक जिस दिन तेरा लड़का हो जा, उस दिन इस ब्राह्मण नै कुछ धन दे दिए। अक धन? हाँ, मालो माल है। मालो माल कर दूंगी। हाँ। जैसे श्री कृष्ण जी नै सुदामा करया था ना, कि पहचान में भी ना आया कुछ भी। हाँ। इसकी ब्राह्मण की कुटी की जगह वो है सुदामा वाला दिन बनेगा, कई मंजिल के महल बनेंगे। हाँ। इसकी जामणी आने वाली पुड़त भी न्यू कहेंगी, भाई मिल्या, हमनै धन मिल्या। हाँ। एक पुत्र की चाहना है, वा मिटो। हाँ। और पुत्र का वरदान राणी, ओहो, पायां पड़ के ले। हाँ। जिस दिन लड़का हो जा, कुछ धन ब्राह्मणां को दे। पुत्र का वरदान राणी पायां पड़ के ले। जिस दिन लड़का हो जा, कुछ धन इन ब्राह्मणां को दे। अर इन ब्राह्मणां की कदे भी ना झूठी जा बाणी। ब्राह्मणां नै बींद राखे पावन और पाणी। बेटे बिन राणी सुण रे, बेटे बिन राणी म्हारा रहणा सहणा अड़े। बेटे का वरदान राणी पायां पड़ के ले। इस ब्राह्मण के पांव पकड़ ले। हाँ। अर भाज लूज के बूझ ले न इन ब्राह्मणां की मन की। सारी व्याधा मिट जाएगी आज म्हारे तन की। अरे बेटे बिना या माया धन की, बेटे बिन देखे माया धन न्यू जैसे राख माटी ले। जिस दिन लड़का हो जा, कुछ धन ब्राह्मणां को दे। राख माटी ले। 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 म्हारे तो इसा दीन सै, या माया सै ने, हाँ, या तो राख माटी है। अच्छा, ले जो भी जब बेटे बिना राणी या धन माया, हाँ, इसनै इसे ढाल समझ, राख माटी ले। अच्छा, अच्छा। ज्यूकर राख माटी ठावां ना आपां, हाँ, न्यू। न्यू ठा ले इसनै। हाँ। या कुछ नहीं है। हाँ। अरे बेटे का वरदान राणी पायां पड़ के ले। जिस दिन लड़का हो जा, कुछ धन ब्राह्मणां नै दे। आज सूत्या भाग इन ब्राह्मणां नै जगा दिया तेरा, कर्मां करके ब्राह्मणां का लाग गया फेरा। आज संकट कट गया मेरा राणी, इसनै धूप सामग्री खे। बेटे का वरदान राणी पायां पड़ के ले। और जिस दिन लड़का हो जा, कुछ धन ब्राह्मणां नै दे। बेटे का वरदान राणी पायां पड़ के ले। अर मांगेराम छोड़िए मत ना धर्म रूप डोरी, धरी धराई रह जागी या धन माया की बोरी। अरे मांगेराम तू छोड़िए मत ना धर्म रूप डोरी, धरी धराई रह जागी धन माया की बोरी। अरे बेटे बिना गोरी अपना, बेटे बिन गोरी आड़ै रे जीवना बिके। बेटे का वरदान गोरी पायां पड़ के ले। तो राणी फूली नहीं समाती, राजा फूला नहीं समाता, के इबके तो ब्राह्मण घणे सच्चे थे आगे। सारी ये बात बता दी। और बेटे का वरदान मिल्या जब राणी फूली नहीं समाई। शुक्ल पक्ष के चंद्रमा ज्यूं जन जन होगी कला सवाई रे, सवाई रे। बेटे का वरदान मिल्या जब राणी फूली नहीं समाई। शुक्ल पक्ष के चंद्रमा ज्यूं जन जन होगी कला सवाई, सवाई रे, सवाई रे। पहला मास लग्या राणी ने सुआ सुपारी खाण लगी। हाँ। गंगा जल का लोटा लेके शिव जी सींचण जाण लगी। दूजा मास लग्या राणी ने मळ मळ के ने न्हाण लगी। हरी हरी मुख से बोलो वा और कीर्तन गाण लगी। हरी हरी मुख से आवे फिर हरी कीर्तन गाण लगी। तीजा मास लग्या राणी ने नए नए कपड़े करे सफाई। शुक्ल पक्ष के चंद्रमा ज्यूं जन जन होगी कला सवाई। र र र जखे रे रे। चंद्रमा की शुक्ल पक्ष में जन जन होगी कला सवाई, कला सवाई रे, सवाई रे। बेटे का वरदान मिल्या, वो राणी फूली नहीं समाई। शुक्ल पक्ष के चंद्रमा ज्यूं जन जन होगी कला सवाई रे, सवाई रे। राणी फूली नहीं समारी। और चौथा मास लग्या राणी, झूठ बोलणा छोड़ दिया। धर्म का नरजा धर्या छाती पर, घाट तोलणा छोड़ दिया। पांचवा मास लग्या राणी ने, बाहर डोलणा छोड़ दिया। झूठ बोलण के तो दूर दर्शन, यो घमंड खोलणा छोड़ दिया। छठा मास लग्या राणी ने, छठा मास लग्या राणी ने, नई नई बोले थी चतुराई। शुक्ल पक्ष की चंद्रमा ज्यूं जन जन होगी कला सवाई रे, सवाई रे। बेटे का वरदान मिल्या जब राणी फूली नहीं समाई। शुक्ल पक्ष के चंद्रमा ज्यूं जन जन होगी कला सवाई। ओ हो, सवाई रे। शुक्ल पक्ष रे, शुक्ल पक्ष कृष्ण जी में होती है। अच्छा, अंधेर। अंधेर। चंद्रमा ज्यूं। एक कृष्ण पक्ष है। एक चंद्रमा पक्ष है। एक शुक्ल पक्ष। शुक्ल पक्ष है। तो चांदण हो गया तो? ये चांदण हो गया जब फूली नहीं समाई। चांदण पक्ष है वो। हाँ, एक अंधेर पक्ष था। हाँ। जब बेटे का वरदान मिल्या है, जब तईं तो अंधेर था। और फिर चांदण हो गया, यो शुक्ल पक्ष। शुक्ल में चांदण हो गया। शुक्ल में चांदण हो गया। हाँ, ठीक। सब चंद्रमा ज्यूं, हाँ, राणी फूली नहीं समाई। न्यू आ गया। न्यू आ गया। और सतवां मास लग्या राणी ने, भाई, कच्ची मिठाई छोड़ दई। सोबर भोजन खाण लागगी, सारी मिठाई छोड़ दई। आठवां मास लग्या राणी ने, शहर घुमाई छोड़ दई। कदे मेरा बेटा बैरा हो जा, सुरमा स्याही छोड़ दई। कदे मेरा बेटा बैरा हो जा। हाँ, जो सुरमा स्याही छोड़ दई। नौवां मास लग्या राणी ने, हर हर भजन में सुरती लाई। शुक्ल पक्ष के चंद्रमा ज्यूं जन जन होगी कला सवाई रे। हो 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 हो। माई माई मंडेर ते तेरे बोल रहा कागा। हाँ। माई ने माई मंडेर। रे, तेरा बोल रहा है कागा, जोगन होगी तेरी बुरी, जोगी संग लाग्या, होए, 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 हो, हो, होए, होए, हो। साज तो भी बढ़िया गा दी चाचा, आज तन्ने के कर दिया? साज तो बढ़िया। ये घुट घड़ूं मैं तो। हाँ, दोनों राणियां बीच में। दोनों राणियां के बीच में कि जै इसका यू लड़का हो गया नवरत्न। हाँ। इन पंडितां ने जो बताया कि तेरा नवरत्न होगा इस फूल कुमार के। हाँ। जब फूल कुमार का नवरत्न हो गया तो हम तो क्यां जोगे नहीं। म्हारा तो बसेबा है ना, उजड़ गई हम तो। तो वो राणी स्कीम घड़ती है, एक बांदी बुलाई उनने कि ये इसे इसे रोग बांदी काट्या करें। हाँ। वे बांदी बुलाई, इसका लड़का हो, सामर्थ नहीं हो, के किते मार्या जा, के किते बुहाया जा, के खत्म करया जा। हाँ। कई गर्भ खत्म करया जा, बोल के करेगी। देखो राणी साहिबा, ऐसा तो कोई जादू नहीं है, इब तो ये पूरे दिन हो गए, गर्भ खत्म करया जा। हाँ, लड़का की तजवीज बना लेंगे। एक मेरी ढब्बण है, वा तोता पाल रही है। और वो तोता लिया, वो तोते ने गेरांगे, उसका खून ऊन ला देंगे, जो कुरजापे में आया करे मैल मल, हाँ। और राख रूख बगा देंगे। हाँ। उसका ऐसा हाल बना देंगे उस तोते का, जाणू यू जमा पैदा होया है। हाँ। और उस लड़के ने ठा के पैदा होंदे राणी ने जिस वक्त होण लागा, उस वक्त दारू प्या दूंगी मैं। हाँ। अक ले महाराणी, थोड़ी दवाई लो, काढ़ा पी। हाँ। काढ़े के मिस्ते मैं इसने बेहोश कर दूंगी। बेहोश कर दूंगी। तो बांदी ने या स्कीम करके कहा, सही पार तारेगी बांदी। और लड़के ने एक संदूक सुथरा घड़ा लिया, वो शक भी ना हो। और इसने अंधेरे अंधेरे में काट आऊंगी रोग, दरिया में गेर आऊंगी उस संदूक ने। बक्साहा। बक्साहा। वो बक्साहा संदूकड़ा हा, वो घड़ा लिया ही राणियां, के घाटा था। अर वह सारा काम तैयार कर लिया। जिस वक्त लड़का होण लग गया, उस वक्त बांदी ने दारू प्या दी कि राणी साहिबा लो, आपका दर्द बहुत ज्यादा है, ये काढ़ा पियो, थोड़ा पंडा छूट जाएगा। वो काढ़े का मिस दारू पिला दी। दारू में बेहोशी होए है भाई, राणी बेहोश होगी। लड़का होंदे ही, भौं पड़दे ही संदूक में रोक दिया। और तोता उड़े गेर के न उस छोटी राणी ने जो सी बदमाशी कर रही थी, वह उनमें से एक जनी ले के गोदी तोते ने अर भाज के गई। ले, नौरतन ने ले ले, मैं गोदी ले आई हूँ। और नौरतन की सुन के न मैं तो भाजी आई सूं। नौरतन तोता जब पकड़ावे है, जब राजा के होश गुम हो जावे हैं। अक ओ तेरी भाण कर बांदी, अंधेरे अंधेरे उस संदूक को दरिया में गेर आई। तो राज दरबारी बुलाए कि भाई यू चाला। रावण ने ऋषियां का खून कढ़ाया था। हाँ। और वो खून फेर शिव शंकर भगवान पर चढ़ाया था। हाँ। और उस शिव पर ते ठा के फिर जनक के बाग में दबाया था। हाँ। और उड़े फिर उस खून की कन्या बन गई। हाँ। वह पुत्री बनी थी जनक की। हाँ। कदे वो दिन हो जा। हाँ। अक महाराज की एक जैसे एक खून मांस का लोथड़ा पैदा होया गंधारी के। हाँ। वह थी वेद व्यास जी की चतुराई। हाँ। और वह चतुराई इसी काम आई कि कैरो वंश चला दिया। कदे इस तोते में भेद हो, कदे न कदे यू भेद भी ला सके है भाई इस बात का। हाँ, हो जा। हो जा। जैसे बिना क्या है कि जीव की कामनी बिना, जैसे हवन कुंड में ते एक लड़की पैदा हुई थी भाई, उसका नाम द्रौपदी रखा गया था। कदे न्यू हो जा। न्यू बोला, महाराज, घणी सुथरी सोची। अरे भाई, तुम पर सुथरी तो सोची, तुम जाओ साइड दे ही राणी ने कह दो कि तेरे को महाराज 12 साल का देसोटा देवे है, तू ही मुंह दिखा। उनकी पूरी होगी आस दोनों राणियां की, वा बांदी जो खेडा कर रही थी। हाँ। लड़के की जगह तोता, और राणी को बनवास, वही चीज वो चाहवे थी। हाँ। उनकी मनचाही होगी, राणी को जी सा आ गया, अर भाई, वा राणी उठ के चाल दी। संभल मुरादाबाद अगले लोवे कड़े है, जो अपन गढ़ गंगा जावां, गया है कोई यहाँ? हाँ, गए हाँ। गया है? संभल मुरादाबाद ने जाने है, तू मुरादाबाद ने? मुरादाबाद आवे। आवे। मुरादाबाद गए, न्यू नाला लोवा मुरादाबाद है, न्यू नाला लोवा गढ़ से। अच्छा, हाँ। और दोनों के बीच में गंगे है, हाँ। ब्रज घाट उसको बोल्या जा है। हाँ। वो न्यून चालते ही संभल मुरादाबाद आ जा है, उड़े ते फिर वा उस गंगा के किनारे लाग गई। और अपने सबसे बड़ा नदियां में नदी गंगे है। इब गंगा बंदरगाह कह ले, नदी बड़ी कह ले, इसके कठारे कठारे वा चली गई, बन में लिकड़ गई। और उड़े तो संभल मुरादाबाद कानी उस पुल पर ते गढ़ाला पर ते लिखा हुआ था, आगे बने है जो और कभी सही नहीं। हाँ। आज भी बने है। बन है। बन सै। वा बन में लिकड़ गई राणी। उड़े एक ऋषि की कुटी आ गई। ऋषि की कुटी पे तो वा राणी जा रही कि बेटी, मैं तो हूँ तो नेत्रहीन, भाई बहुत पुरानी उम्र हो रही है मेरी, तू कौन है? कि बाबा, मैं तो न्यू दुखिया, 12 साल का दिसोटा मेरे पति जी को दे दिया मैंने, और उसका तो क्या उल्लंघन करूँगी मैं, अपने स्वामी का तो देखो पुगाना पड़ेगा। तो उन्ने बोला, बेटी बैठ जा ले, मन्ने खाण ने थ्या होगा तो तुझे भी थ्या होगा। हाँ। और नेत्रहीन मेरे की ढाल फकीर उसको बिठा लेता है। और भाई उधर से वो उन राज दरबारियां को राजा समझावे। और 9 महीन्यां की आस लाग री, गति कर्म की उल्टी फिरगी। कै ब्राह्मणां के आज लेख झूठे, कै बेमाता चालाकी करगी। अरे 9 महीन्यां की आस लाग री, कर्म गति आज उल्टी फिरगी। कै ब्राह्मणां के लेख झूठे, कै बेमाता चालाकी करगी। ते राज दरबारियों, मैं बताऊं के बुद्धि, जैसे लंकपति और लंकपति लंकेश राजा ने ऋषियों का बढ़ाया चीर, चीर बढ़ा के कट्ठे कर लिए, अर सुरपणे में आके फिर ऋषियों का कढ़ाया खून। खून कढ़ा के तांबे के कलश में शिव जी पर चढ़ाया खून। शिव जी पर ते ठा के न जनक के बाग में दबाया खून। उस खून से और कन्या बन गई जो जनक की बेटी बहू राम की, बनी जनक की बेटी बहू राम की। रावण कै या खप्पर भरगी, कै ब्राह्मणां के लेख झूठे, कै बेमाता चालाकी करगी। अर 9 महीन्यां की आस लाग री, 9 महीन्यां की रे आस लाग री। देखे मेरे कर्म की गत उल्टी फिरगी। हाँ। कै ब्राह्मणां के लेख झूठे, बेमाता चालाकी करगी। भाई, एक बात ते राज दरबारियों ठीक सै, खोट तो चाहे भाई ब्राह्मणां के लेख होया झूठे, कै बेमाता की चालाकी है, और तो बात ना बने। इसमें लड़का तो नवरत्न होना था भाई। हाँ। अरे जैसे गंधारी के होया मांस का लोथड़ा, राजा उसकी के था अपना वेद व्यास। और वेद व्यास की चतुराई, एक मुटकी मंगा के ने अलग अलग बोटी उस लोथड़े मां ते 100 बोटी दी थी कटवाई। उसमें भर के 99 बने पुत्र, एक बोटी बड्डी उसकी कन्या बनी पाई। सारा काम करके फिर वा राजा संद के जा ब्याही। अरे उसका काट इसा सुंदर था, उसका सुंदर काट इसा था, लोहे नै ले पार उतरगी। कै ब्राह्मणां के लेख झूठे, कै बेमाता चालाकी करगी। अरे ब्यास ऋषि, एक काज ऋषि, एक ब्यास ऋषि, एक काज ऋषि, देखे हवन कुंड में रचाया होम, रोली भरवा दी हवन कुंड में, सामग्री का मंगाया सामान। एक डाब की, कुसा बोलते हैं डाब को, एक डाब कुसा मंगवा के ने पूतला बना या धोरै धरगी। ए ईश्वर तेरी माया न्यारी, उस हवन कुंड में तै लड़की बनगी। कौन बनी थी? अभी बताता हूँ ना। हे ईश्वर तेरी माया न्यारी, उस हवन कुंड में तै एक लड़की बनगी। वा रोली नहीं भरी उन बामणां ने सामग्री, हवन कुंड में रोली भर दी। डाब का पुतला बना के न हवन कुंड के धोरै धर दी। हे मालिक तेरी लीला न्यारी, उस हवन कुंड में तै एक लड़की बनगी। वा लड़की थी द्रौपदी। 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 ये कई हैं जो कि नहीं पैदा हुई, ये न्यू ही बनी हुई हैं, जैसे सावित्री है, हवन कुंड से बनी हुई है। राजा अश्वपति के कोई संतान नहीं थी। जैसे गंधारी के खून का लोथड़ा, ये जामे जणे नहीं सैं कि राजा उसके धृतराष्ट्र के 100 पुत्र। हाँ। अरे ये के जामे जणे, ये तो खून के मांस के लोथड़े के हैं, हाँ। काट के बोटी एक हांडी मरवाई गई थी। हाँ। ये वा कहानी है। तो उस हवन कुंड में तो एक लड़की बन गई। वा लड़की बनी द्रौपद की पुत्री, रै बहू अर्जुन की। पुत्री बनी द्रौपद राजा की, अर्जुन की पत्नी। देखे हिमालय में गेल्यां घुळगी, कै ब्राह्मणां के लेख झूठे, कै बेमाता चालाकी करगी। या कहानी थी आड़ै भाई। अरे मेरी राणी कै इसा दोष, टाळे तै भी नहीं टळे, 24 घंटे रोणा हो गया, ऊपर आंसू टूक तळे। सुण सुण के नै मेरा दिन दिन लहू जळे, क्यूकरे बिना बस चलता रै मैं रोऊं फिरूं सूं, हांडूं पळे। जळ्या बळ्या भाई, मैं भी हांडूं, राज दरबारियो मन्नै बता दो। अरे मन्नै जैसी सुणी थी वैसे गा दी, मन्नै जैसे सुणी थी वैसे बता दी। श्री मांगे राम कै या साची जरगी, कै ब्राह्मणां के लेख झूठे, कै बेमाता चालाकी करगी। भया, उस ऋषि की कुटी से उठ के नै एक ऋषि कोए हो पहाड़ां पे या बंदरगाह के कंठारियां पे या दरिया के कंठारियां पे ऋषि होया करें सारे। हाँ। ऋषियां का काम तो बणां का हो सै, हाँ। उननै कौन भय हो है किमे। और वो एक स्थान इसा बणा ले, उड़ै उस गंगा में इसा स्थान बणा रहा था, जड़ै बैठ के नहा ले, कासण बर्तन मांज ले। हाँ, चौतरा। चौतरा हा। और उड़ै वा राणी आई, उसनै वो बक्सा, संदूक जो था नौरतन का, वो बहता हुआ दिखा। और वो भाज के उस कानी, भाज के तो संदूक चाला पाट गया। हैं? उसका आगे वो नौरतन का संदूक जा रहा, गूठे चूंघण लाग रहा, और अपणे मस्ती में ऊपर नै पां कर रहा, पां के गूठे मुंह में ले रहा। अर उसनै खोल के संदूक देख्या, ओहो, ये तो हो न हो, लड़का हो, हाँ। जो कि वो ब्राह्मण बतावैं थे, वो चन। वो चन, वो है चल सै। अर वो है छेछरबाजी याद आगी, हाँ। कि राणी नै बनो, हाँ। लड़का तो होगा, जो ब्राह्मण बतावै था कि मांगे राम कर्म सोए, मेरे मार्ग में कांटे बोए, ब्राह्मण रोए लगन विचार के। अरे भाई, राणी नै बनो। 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 और तनै बन हो गया। वो बात याद आ गई। वो बात आ गई, तनै बनवास होए गया। हो गया। अर लड़का भी नहीं रहा, कदे लड़का भी ना रहे, अर या राणी भी ना रहे। ते महाराज, उसनै वो संदूक खोल के देख्या, देख के तो नौरतन गूठे चूंघण लाग रहा है। और खोल के संदूक देखी नौरतन की शान, माँ तै बेटा बिछड़ जा तै बाज ले सै तान। अरे खोल के संदूक देखी नौरतन की शान, माँ नै बेटा बिछड़ जा तै बाज ले सै तान। अरे जै मैं घर पै होंदी तै तेरे पिता की घणी करती टहल, तेरा पिता सौ सौ करता आज फैल। अरे तनै देख के वो सौ सौ करता फैल। अरे कित राजा के रंग महल, कित राजा के रंग महल, कित बाबा जी की छान। सांवरे गिरधारी रे कित दर्शन दिए आन। खोल के संदूक देखी नौरतन की शान। अरे माँ तै बेटा बिछड़ जा तै बाज ले सै तान। राणी अपणे पूत के लाड लटाती खोलती हुई, अरे आधी रात पहर का था तड़का, जब भाई तू पैदा होया नै, क्या बताती है? रे आधी रात पहर का तड़का, मेरा तै रे एकली का दिल धड़क्या, मेरा भाई एकली का रे दिल धड़क्या। अरे कित राजा का रे रे रे, कित राजा का लड़का, कित जंगल बियाबान, बोले शेर भागे रे डर के, लिकड़ जागी जान। खोल के संदूक देखी नौ रतन की शान, मात बेटा बिछड़ जाते बाज ले सै तान। अरे कुण मेरे फंद न काटे, बेटा आज कुण रोवती ने डाटे, मन्नै रे आज कुण रोवती ने डाटे। अरे लपर लपर होठां न चाटे, तू इसे ढाल लपर लपर होठां न चाटे, जाणू किरसन की सै शान। जंगल के मां मिला आण के मेरा सांवरा सा श्याम। अरे खोल के संदूक देखी नौ रतन की शान, मात बेटा बिछड़ जाते रे बाज ले सै तान। अरे मेरा तो छूट गया पीणा खाणा, लाल मेरा हो लिया दुर्बल बाणा, लाल मेरा हो लिया दुर्बल बाणा। अरे कित दुनिया का गाणा बेटा, कित इस दुनिया का गाणा, कित गुरु लक्ष्मी चंद का ज्ञान। मेरे चाचे चाल। मांगे राम की इस दुनिया में सबसे छोटी सी दुकान। अच्छा, आड़े थे या दुकान। हाँ, कित तो इस दुनिया का गाणा, हाँ। कित गुरु लक्ष्मी चंद का ज्ञान। ज्ञान। सबसे छोटी दुनिया में मांगे राम की दुकान। दुकान। आड़े थे कई बा यो काफिया याद, पर न्यू ना बेरा कित था। बस। नौ रतन में था यो। नौ रतन में था यो। ला।